राम जी सारे ने, कैसे हो आप सब? उम्मीद करना भी सारी यूट्यूब फैमिली ठीक ठाक होगी। तो भाई आप सभी का एक और नए व्लॉग में स्वागत है। और टाइम हो रहा है 12:15 बजे के आसपास का। और मन्ने इब है ना पीसणा करया था, तो पीसणा करते थोड़ी सी अपना न्यार फूस वो भी निमेट दिया था। और भी आप सब आज के व्लॉग ना फुल देखियो, कौन आ रहा है मेरी बेबे कान्या, वो भी आप सब ना व्लॉग में जरूर दिखाऊंगी। और भाई अपना देखो न्यार कर दिया है भैंसां का, फिर मैं नहा ली थी, मैं खाई वह ना थोड़ा सा धूल में अट गई थी, पीसणा प्यासणा निमटाया था इतने। और इब मैं मेरी बेबे कान्या जान लाग रही हूँ, आ गई हूँ इब। तो भाई अपना देखते हैं कौन आ रहा है। तो फिर इशिका की बस छुट्टी चल रही है, कोई एडमिशन नहीं करवाया है अभी इसका। और मौसी भी आ रही थी इब, सुदेश मौसी। मैं इनकी आवाज़ सुनने लाग रही हूँ। तोड़ी लेकर का ही करता है। माँ, हम तो नहाना धोना भी छोड़ दे, बाज गाड़ी मार लो। हम तो सैंडल बाज आते। फिर तो मामा को देखो भाई, माँ की ममता कितनी होती है, लेकिन है ना, थोड़ी सी आज हरकत हुई थी, इसी दिन मेरे हरकत होनी शुरू हो गई थी। और आज दिन है मंगलवार का, जब मैं एडिटिंग कर रही हूँ, तो कई दिन हो गए थे, बीच में नू हरकत चाल रही थी। फिर मखा गरम गरम पानी में नहा ल्यूँ इतने, फिर नहाया नहीं जागा, क्योंकि पीसणा करया था ना, तो अट गई थी जमा नू। फिर मेरा मन नहीं मान्या, मखा नहा के चालूँगी, मेरी माँ उलाना देन लाग गई आंते ही। तो भाई थोड़ा सा अपना यो हरकत में बाग हरकत बनी रही। फिर मेरे, फिर अपना बैठ के बतलान लागे, चाय पानी था वो पी लिया था। मेरी माँ आई थी 11:30 आली बस में, क्योंकि अपने गांव में भाई टाइम बंदी बस चालना है ना, तो उसके बाद तो अपना बेशक घर का व्हीकल है तो चला जाओ, ना तो खड़्या रहो बाट में, बस लिकड़ जावे ते। बस ही बस चालना है, कुछ ज़्यादा एक्स्ट्रा मतलब कि और साधन नहीं चालते। आड़े पहला चाल्या करते पर ये बंद हो रहे हैं। तो फिर अपना बैठ के बतलान लागे और इशिका भी आ गई थी। इशिका का ही भाई स्कूल का जान का वो नहीं होया। मौसी चाल पड़ी, बोली मन्ने भैंस भूस बांधनी है। और भैया देखो नू कहा करे ना, चारों ओड़ तै मौसी बतान लाग गया ना, तो चारों ओड़ तै आया करे। तो सन्नी का भी भाई मौसी का लड़का है ना, तो उसका भी चोट लाग रही है कई दिना की। और भाई मेरे भाई के भी लाग रही है, जयदीप के। तो मतलब इब की बरियाना चक्कर दिखा है, पता नहीं, कुछ टाइम ऐसा होता है कि बंदे को मतलब कि परिस्थितियाँ जैसी भी अपना घेर लेती हैं। तो कोई ना भी, सारे ठीक ठाक रह जाओ आप सब भी और अपनी ये वाली फैमिली भी। तो फिर हमने थोड़ी देर फिर बैठा ली मौसी, मखा ना इब तो बैठ के बतला ले। और भैया मौसी माँ के गाम की, और जो इनका बहू है वो म्हारे गाम की है। तो ऐसे चल रहा है अपना। आप सब तो मन्ने कई बार बता भी लिया होगा, जानते भी होगे। तो मेरी माँ कह रही थी आज मन्ने जाना पड़ेगा, आज मैं रुकती नहीं हूँ ना, तो मैं नून फेट का आया करे, मम्मी आ जाओ चाहे अपना भाई आ जाओ, कोई सा भी आ जाओ। तो आज मन्ने फिर 1:30, 3, 3:30 आली बस में 3:15 बजे आ लेवे हैं, तो जाना पड़ेगा। बस 2 ही 2.5 घंटे हैं जो आड़े रुकने के हैं। फिर अपना मन तैन होया कर वो कर दी है मौसी की, बोली पूजा नै उरे नै घाल दिए। फिर इनका भी थोड़ा सा देखो नून मिलन खातर आए जावे हैं, तो मेरे देवर का एक्सीडेंट हो रहा है, तो उड़े भी जरूरी है। तो इतना देखते हैं आएगी या नहीं आएगी। राजी खुशी की पूछ ली भाई, सारे ठीक ठाक हैं। और ते बुआ आ रही है, बुआ बतलान लाग रही है। इब बुआ की भी चौधरण आ रही है, या भी अपना हंसी मजाक कर रहे हैं इनकी, तो और क्या है फिर। तो इनका भी भाई, इस बुआ का भी मेरी सगी बाण है, और उरेन मौसी का भी मेरी सगी बाण है, और परेन भाई इनकी मेरी माँ। ए बेटी, कुर्सी में कहूँ। क्या थी? ये बता दे, सूटा का तो टाइम आ रहा है। आए बेटी, एक तो कह दिया था, वो भुना बांध देगी बेटी, एक तो कह दिया, ढाल टाल कर दे। मैं तो बेटी कोई ऐसी में नहीं कंदी। क्या कर दिया? अरे बेटी, बड्डी ने तो मैं ना कहूँ कि उसके हाथ में चारस है। हैं? अब तो ये चाल से बतेरा ही हो। अरे बेटी, तुम तो मेरे पा दाब दो, गुड सुहागण हो, थारी जोड़ी पार तारा, और मेरी भी लंबी चौड़ी जिंदगी लाओ थारी बेटी। अरे बेटी, थारी सासू की जा रही है? ये मेरी सासू बेटी, तेरी अच्छा। भाभी। अरे भाभी, तेरे भी दाब दिया कर के। और मेरे दाब दोनों टेमा। दोनों टेमा दाब देखे, छाती तो ऊपर ना दबवाइए। कतरा आए बेटी, कै कै सूट बांधोगी? एक? हाँ। ये मैंने दे ही तो इतनी 10 दिन होए, मैं सूट का एक का क्यूकर काम में लेकर पड़ूंगी? हैं? कई बहू, भतीज बहू है, एक एक बांधेगी जब रण जाएंगे। ये मैं पाँच पाँच बांध दियो बेटी, एक साल में आऊंगी। ना बुआ, साल भर में नहीं, थोड़ी थोड़ी आइए। आए, थारी माँ आ रही है, माँ निकल के जांदी होगी मेरे पोता पोतिया की भी। मेरा नहीं। और? आए बेटी। हाँ। मन्ने तो ऊंचा सुना है। हाँ बुआ। न्यू कहूँ, हाँ। ठीक भी थारे माँ बाबू? वो माँ बढ़िया मौज हो रही है। हाँ। थारी सासू ठीक सै बेटी, लड़ती भिड़ती तभी? बस कर दे हराम रोड़ा सा। कर दे है? हाँ। उनके घर आ गई तो मारी। ये भी कसूती हो जाएगी मेरे। हैं? फिर मेरे बाबू का जी ना लागे। तेरे बाबू का जी ना लागे, फिर भाई हम दुख सुख की बतलावेंगे। हैं। और तेरे बाबू की साली ताड़े ले आवेंगे। देख लो ये तो। सही ना साली, किन ले आओगी? के को? हैं? या भी मुश्किल होगी। राम राम चौधरी। राम राम चौधरी, ठीक सै? हाँ, ठीक सूं, अपनी सुना। ठीक ठाक है। तो भैया बुआ हंसी मजाक करन लाग रही है। आज है ना बुआ का शुगर है, इस बुआ का भी तो थोड़ा सा पैरां में बहुत ज्यादा दर्द हो रहा था भाई, और बुखार भी आवे है कई दिन का इनने भी। तो हंसी मजाक करण की तो बुआ की आदत है। बुआ धोरै जमा ना सारया का जी लाग्या रहेगा। आवेगी ना जब नू कहेंगे, "कमली बुआ आ रही है, कमली बुआ आ रही है", तो बुआ धोरै जी लागे है। भाई देखो, बोलने चालने का ही है जो कुछ भी है। ठीक सो। ले बेटी, कुछ खा तू, आ जा, आ जा। ओहो, तू तो उछाला परेशान हो रहा है अभी। ठीक थे बेटी थारे घर के? अच्छा। क्या बेटी, कुछ खा तू, राम देई? ठीक सै? राम देई, सब देई है। हाँ। या तो बेटी, सूट साट बांध दे, मन्ने वार हो है। चली जाइए बुआ, आज निकल जाना है। अरे फूफा का फोन आया था। हाँ। नहीं, ना, कल डाल लेंगे, आज नहीं कल। कल रण में दे दूँ, ना, आज तो मैं जाऊंगी बेटी। अच्छा बुआ। कल रण में कान दी होगी क्या तू? हाँ, चल, रण कम दिखे। कम दिखे, मैं दे दूंगी रुपया कर लिए। पानीपत के रोड पे। तू तो बोल दे नहीं। पानी प्या दे। पानी प्या दे। कर ले, ए, एक मेरे से पड़ गया। हिंडवा कर ले। वो कर ले ना। तेरे तो कुछ कर भी ना, यूला मन दे दे। हिंडवा कर ले। वो कर ले प्रीति, पानी वाला गाना। वही हमने फिर दो चार सोरठ थी वह बनाई। बुआ जमा राजी रहा करे, नू नहीं एक भाई नू सोचे ना, नू कहे मैं नहीं बनाऊँ, मैं नहीं बनाऊँ। बुआ तो जमा नाचण कूदण में जमा राजी रहा करे। फिर आ गए थे उरे न, फिर चाय बना ली थी, गुड़ की चाय बनाया करूँ। आजकल मैं चीनी बहुत कम यूज करा है। और बुआ ना कहे ना, ये भैंसा बीच में बांध गए थे, फिर नून चले गए थे, फिर आए और एक हारा ठुआ का है ना, प्रेम पटकाले में धर दिया। फिर आ गई थी माँ की गोतण, मम्मी की। मम्मी ती फेटण खातर दादी, बड्डी दादी है अपनी फैमिली में, तो माँ का भी गोत यो ही है और दादी का भी गोत यो ही है। और जो इनका बहू है, उनका गोत भी म्हारा गोत है, जुकर उसका भी गोत वो ही है। तो म्हारा गोत सेम सेम हो रहा है। और तो फिर ये बतलान लाग रही थी दादी के, भाई मैं तो बुआ ही लागू हूँ। तो फिर चोखी वार बैठे रहे। फिर मम्मी का जाण का भी टाइम हो गया था। मैं तो देखो माँ ही कह कर राजी रह, पर है ना अपना मम्मी कहवा है, माँ भी कह लो, मम्मी भी कह लो, मेरा माँ की आदत ज़्यादा है कहने की। तो फिर मेरी माँ चाल पड़ी थी, क्योंकि बस लिकड़न का, और मेरे बाबू भी बाहर जा रहे थे, आए नहीं थे। वो कह रही थी मेरी माँ भी राम रमे कर जांदे, फेट जांदा। फिर इतना मकान नहीं राकेश का, मतलब मकान बनाया है ना मेरे जेठ ने, तो देख्या हो। तो मेरी माँ बोली, और देख कर जाऊंगी मैं तो। भाई खुशी हो रही थी। इतने में राकेश भी आ गया था और वही बाबूजी भी आ गए थे। इतना थोड़ी देर में, इतना मेरे बेबे कहना जा ली थी। फिर मन्ने भैंस भूस बाहर बंधवाई और देखो भाई बाबूजी भी आ गए हैं। और बुआ कुछ बात बतान लाग रही है, नू कह रही है, वहाँ ईंट धरी है ना भाई, उन्हें ठा दे उड़े तै। अपना घणे दिन की धरी है, उड़े ना साफ सपलोटिया ही बढ़िया पावा, तो थोड़ा सा मतलब कुछ जो सामान है इधर तो उधर वो रखना है, तो आप सब ने फिर दिखाऊंगी भाई क्या करते हैं, क्या नहीं करते। देखो ये कबड्डी नू कुहावा है, बैठी ओड़ कटड़ी ने बिठाया हुआ है, इतना कति सारा दिन नू है, पंगे ढांता फिरेगा, इसका नहीं जमा सांझ ना सोए जावा है। मेरी माँ चाल पड़ी है, बस का हो गया है टाइम और आर्यन छोड़ का होगा बस तो ही, क्योंकि दूर पड़ा है ना थोड़ा सा, तो मम्मी ये कहन लागी ना चौधरण की दुखी होगी, आर्यन ना बैठा होगा। और माँ पे इतना चाल्या भी कोनी जांदा। मेरी जेठानी भी आ रही थी आड़ा, अपना चाह पानी पीन लाग रही थी। और भाई सारया का फेट के गई है मेरी माँ। और भाई इब चालण की कर ली है तैयारी। और बाबूजी चाह पीन लाग रहे हैं इस टाइम पे, फिर बस लिकड़ जावेगी। 5-10 मिनट भी लेट हो गए ना तो फिर बस नहीं मिलेगी। तो फिर मम्मी ने भी कल बाहर जाना है, कितना काम है कुछ, इस वास्ते आज जाना पड़ा। फिर अपना इब आर्यन लेकर जाओगा। देखो भाई, चाहे ननद है कोई भी अपनी फैमिली का जावा है, तो फिर अपना थोड़ा सा ये तो वही है भाई, दोनों परिवारां में सब ठीक ठाक रहें। तो मेरी माँ भी चली गई है, माँ आरा लगान लाग रही थी भाई, सब्जी बनान लाग गई थी। अब आप सबसे मिलेंगे एक और प्यारे से नेक्स्ट व्लॉग के साथ। चैनल ना सब्सक्राइब कर दो। राम राम।